अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। दोस्तों आउं अली हसन अब्बासी अहाँ जेकॾहिं मुंहिंजो चैनल पहिरियों दफ़ो ॾिसी ऐं ॿुधी रहिया आहियो त बराए महिरबानी मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कंदा, बेल आइकन खे क्लिक कंदा ऐं जेकॾहिं मुंहिंजी ऑडियो पसंदि अचे त उनखे लाइक कंदा ऐं कमेंट बॉक्स में पंहिंजी राय खां आगाह कंदा। किताब जो नालो आहे लोक कहाणियूं, जुल्द ॿियो, बादशाहनि वज़ीरनि ऐं सौदागरनि जूं ॻाल्हियूं। मुरतब डॉक्टर नबी बख्श ख़ान बलोच। छपाईंदड़ सिंधी अदबी बोर्ड जाम शोरो सिंध। छापो 5 जनवरी 2014 ईस्वी। हिन ॻाल्हि जूं ॿ रिवायतूं, हिकु लाड़ तालके टंडे बागे मां मोहतरमा ज़ेबुनिसा लोहार ऐं ॿी उत्तर तालके ककड़ मां अहमद ख़ान आसिफ खां मिलियूं। हिन आखाणीअ जा के वाक़िया बादशाहनि जूं आखाणियूं जुल्द पहिरियों में आयल आखाणी शाही शाह बि जॾण मारी सां मुनासिबत रखनि था। कहाणी आहे सौदागर जी सुञाण ज़ाल। कंहिं मुल्क में हिकिड़ो सौदागर रहंदो हो जो ॾाढो सियाणो ऐं अकुल वारो हो। सौदागर जी फूह जवानी अची थी हुई पर शादी कान कई हुअईं। जेकॾहिं यार दोस्त चवंदा हुअसि त उन्हनि खे जवाबु ॾींदो हो त आउं कंहिं पाण जहिड़ी सियाणी ऐं अकुल वारी ज़ाल सां शादी कंदुसि। थींदे थींदे आख़िर हिकिड़ी सौदागर ज़ादीअ जी वाखाण ॿुधी उन सां शादी करण लाइ हाउकार कयईं। ख़ैर सां सौदागर पणिजी अची घर बीठो थियो। शादीअ राति ॻाल्हियुनि तां ॻाल्हियूं कंदे ज़ाल मुड़ुस खे चयो त साईं, मर्द जी औरत सां पुॼती कान्हे। जेकॾहिं ज़ाल ज़ात पंहिंजीअ ते अचे त सभु कुझु करे सघे थी। मुड़ुस जा उहा ॻाल्हि ॿुधी वाइड़ो थी वियो ऐं ज़ाल खे चयईं त इहा अणथियणी आहे। हिकिड़ीअ ते ज़ाल ॿीअ ते मुड़ुस। आख़िर घणी तकरार खां पोइ मुड़ुस ज़ाल खे चयो, जे तूं ज़िद करीं थी त ॿुध, आउं हींअर ई सौदागरीअ जो सामान ॿधी ॿिए विलायत ॾांहुं खणी वञा थो, जिते 2 साल खनि रहंदुसि। ऐं तोखे को बि पैसो ॾोकड़ कोन थो ॾेई वञा, पर 2 साल घर जो ख़र्चु पखो तोखे करिणो आहे। ऐं जॾहिं आउं वापसि अचां तॾहिं तो वटि हिकिड़ी 1000 घोड़ी, मेहनि जो वॻु, ढगियुनि जो धणु, ॿकिरियुनि जो धणु ऐं हक़ हिलाल जो पुटु हुजे। जे तो वटि उहे शयूं न हूंदियूं त पोइ आउं तुंहिंजो वरी मुंहुं कीन ॾिसंदुसि। पर जे तो ईअं करे ॾेखारियो त पोइ सारी उमिरि तुंहिंजो ताबेदार थी गुज़ारींदुसि। ज़ाल बि हुई शिदतनि तंहिं हिकदमि खणी मुड़ुस जा शर्त क़बूलु कया। उहा राति जीअं तीअं वेही गुज़ारियाऊं। ॿिए ॾींहुं अञा सुबुह थियो ई मस त सौदागर सामान सड़ो तयारु करे सौदागरीअ जो माल खणी सफ़र ते रवानो थी वियो। सौदागर त हलियो वियो सफ़र ते, पर माईअ खे अची ॻणती थी त नाहक ज़िद कयमि। ख़ैरु अॻियूं ॻाल्हियूं विसारे हिमत जो संदरो ॿधाई ऐं मुड़ुस खे करे ॾेखारण जो इरादो कयईं। पोइ छा कयईं जो नवां पुराणा ॻह गठा मेड़े गिरवी रखी पैसा हथु कयईं। उन्हनि मां पहिरीं हिकिड़ी 1000 घोड़ी, मेहनि जो वॻु, ढगियुनि जो धणु ऐं ॿकिरियुनि जो धणु ख़रीद कयईं। उन जे कम मां वांदी थी हिकिड़े भरोसे वारे माण्हू खे सौदागर जे पुठियां मोकिलियईं, जंहिं थोरे वक़्त खां पोइ ख़बर आणे ॾिनसि त सौदागर फलाणे शहर में रहियो पियो आहे। सौदागर जी ज़ाल बि छा कयो जो वेस बदिलाए पंहिंजे माइटनि मां हिकिड़ी वफ़ादार बानी साण करे उन जे शहर में वञी पहुती ऐं हिकिड़ी जाइ मसवाड़ ते वठी रहणु लॻी। के ॾींहं रहण खां पोइ हिकिड़े ॾींहुं सौदागर जी ज़ाल बानीअ खे सूखड़ियूं पाखड़ियूं ॾेई सौदागर ॾांहुं रवानो कयो ऐं चयाईंसि त सौदागर खे मुंहिंजा सलाम ॾे। बानी बि सौदागर वटि वञी पहुती ऐं सूखड़ियूं पाखड़ियूं ॾेई चयाईंसि त मुंहिंजे साइण जे बराबरि सुहिणी हिन मुल्क में ॿी का बि मलूक ज़ादी कान्हे। इतफ़ाक़ सां तव्हांखे ॾिसी वरितो अथसि, हाणे नाहे से निंड अखियुनि में ऐं न आराम, सो तव्हां ॾांहुं ही सूखड़ियूं मोकिलियूं अथसि ऐं सलाम बि चया अथसि। सौदागर सूखड़ियूं सलाम वठी ॾाढो सरो थियो ऐं बानीअ खे ॾाढी इज़त सां विहारे ख़बरचार वठणु लॻो। जॾहिं बानी हलणु लॻी तॾहिं सौदागर बि केतिरियूं ई क़ीमती सूखड़ियूं हिन ॾांहुं मोकिलियूं। अहिड़ीअ तरह गच वक़्त ताईं त ॿिन्हिनि में रुॻो सलाम ऐं कलाम जो रस्तो जारी रहियो। हिकिड़े ॾींहुं सौदागर वझ वठी बानीअ खे चयो त मुंहिंजी मर्ज़ी आहे त आउं तुंहिंजे साइण जी महिमानी करियां, तंहिं करे तूं हुनखे ड्राए वठी अचु। बानी अची पंहिंजे मालिकियाणीअ सां ॻाल्हि कई, जंहिं चयसि त सौदागर खे वञी चओ त पहिरीं मूंखे पंहिंजी मुंडी ऐं रुमाल मोकिल, त पोइ आउं तुंहिंजी महिमानी खाईंदसि। ॿियो त आउं तो वटि फ़क़ति अधु पहर रहंदसि। टियों त पंहिंजी मुलाक़ात ऊंदा ई राति ऐं ऊंदा ई कोठीअ में थींदी। सौदागर हिन जा ई सभु शर्त क़बूलु कया ऐं पंहिंजी मुंडी ऐं रुमाल ॾियारे मोकिलियाईं।
पोइ चंड जी 28वीं राति सौदागर जी ज़ाल वेस बदिलाए हार सिंगार करे सौदागर जे घर वेही। जेतोणीकि राति जो वक़्तु हो ऐं ऊंद लॻी पई हुई, पर उन हूंदे बि हिन पंहिंजे मुंहं तां नकाब न खयो। सौदागर हिन जे मुंहुं ॾिसण लाइ फानूस ॿारण लाइ घणी ई भेरा चयो, पर हिन शर्त यादि पियो ॾियारियसि। सौदागर बि ख़्यालु कयो त अॼु शर्म खां मुंहुं नथी ॾेखारे त ॿिए भेरे पाण ई मुंहुं ॾेखारींदी, तंहिं करे वधीक ज़ोर बि न कयई त मतां हूअ कावड़िजी पवे ऐं ॿिए दफ़े वरी अचे ई न। आख़िर जॾहिं अधु पहर पूरो थियो तॾहिं वञण लाइ उथी। सौदागर जी मर्ज़ी त कान हुई, पर ज़ुबान करे वेठो, तंहिं करे लाचार हू वञण वक़्तु पंहिंजे ज़ाल खे ॿियूं बि केतिरियूं ई सूखड़ियूं वग़ैरह ॾेई रवानो कयई। सौदागर जी ज़ाल सौदागर खां मोटी राति विच में ई टपड़ टाड़ी ॿधणु शुरू कया। सुबुह साईं बानीअ समेत वतन ॾांहुं रवानी थी। कुझु ॾींहंनि जे मुसाफ़िरीअ खां पोइ अची पंहिंजे शहर में निकिती। वक़्तु गुज़रंदे देरि कान थी थिए, नेठि 10 महीननि खां पोइ सौदागर जी ज़ाल खे हिकिड़ो सुहिणो पुटड़ो ॼाओ। उहा वीचारी ॾाढी ख़ुशि थी ऐं ख़ुदा जा लख लख शुक्राना बुझाईंदाई जो संदसि ॻाल्हि पूरी थी। उते सौदागर खे बि सफ़र में 2 साल खनि अची पूरा थिया हुआ, तंहिं करे हू वापसि वञण जा साया करणु लॻो। हिन घर अचण खां अॻु ज़ाल खे पंहिंजे अचण जो इतलाउ मोकिलियो। ख़ैरु जंहिं ॾींहुं सौदागर अचिणो हो उन ॾींहुं जोनस छा कयो जो पुट खे नवां कपिड़ा पाराए, ॻिचीअ में रुमाल वेड़े, हथ में मुंडी पाराए पींघे में लेटाए छॾियईं। वरी वेही सा हज़ारनि घोड़ीअ ऐं ॿिए माल वझ जी बि सार संभाल वठी घोड़ीअ जो तोबरो दाणे सां, मेहन ऐं ढगियुनि जा आवरा कुतिर सां ऐं ॿकिरियुनि जी वाड़ टारियुनि सां भराए छॾियईं। सौदागर जॾहिं घर में पेर रखियो तॾहिं हिन जी नज़र पहिरीं वञी कुड़ वथाणे वाड़ ते पई, जिते हज़ारनि घोड़ी, मेहियूं, ढगियूं ऐं ॿकिरियूं बीठियूं हुयूं। सौदागर उन्हनि खे ॾिसी दिलि में चयो त ज़ाल त का सियाणी थी ॾिसे, पर ॾिसां त हक़ लाल जो पुटु बि आहेसि या न। उहो ख़्यालु करे अॻिते वधियो। ॾिठाई त जोनस कंहिं ॿार खे पींघे में वेठी लोॾे। ॿार खे ॾिसी सौदागर जूं वायूं बताल थी वियूं, पर पक न पिए थियसि त उहो को हक़ लाल जो ॿारु हूंदो। नेठि ज़ाल खे चयईं त ॻाल्हि ॿुधाए त हीउ तो पंहिंजो कौल कीअं पाढ़ियो। ज़ाल उन ते शुरूअ खां वठी पछाड़ीअ ताईं सॼी ॻाल्हि करे मुड़ुस खे ॿुधाई ऐं संदसि ॾिनल सौगातूं, मुंडी ऐं रुमाल खेसि ॾेखारियईं। सौदागर उहे सभु शयूं ॾिसी अजब में पइजी वियो ऐं चयईं त बेशक ज़ाल ज़ात पंहिंजीअ ते अचे त सभु कुझु करे सघे थी। उन खां पोइ सौदागर पंहिंजे अंजाम मूजिबि सॼी उमिरि ज़ाल सां वफ़ादार थी रहियो।